आजादी के अमृत महोत्सव के तहत ही विकास कार्यों का सिलसिला जारी है और इसी के तहत उधमपुर जिले की पंचायत पखलाई में ब्लैक टॉपिंग का कार्य स्थानीय सरपंच करनैल सिंह ने शुरू करवाया है। वहीं ब्लैक टॉपिंग न होने के कारण लोगों को काफी परेशानियों का सामना करना पड़ रहा था और इस कार्य के लिए लोगों ने सरपंच का आभार व्यक्त किया है और वहीं सरपंच करनैल सिंह ने पीडब्ल्यूडी विभाग का भी धन्यवाद किया है। अज्ज इस खुशी दे पल उप्पर में पखलाई वासियें गी, सारें गी मबारकबाद दिन्ना कि केई सालें दा जेह्ड़ा साढ़ा इक जदोजहद ही इस रोड दी, ब्लैक टॉपिंग दी, ओह् अज्ज साढ़ा सपना जेह्ड़ा पूरा लग्गेआ होना। और ओह् सपना जेह्ड़ा, मिगी इसदा क्रेडिट निं जंदा, एह् क्रेडिट इत्थै दे लोकें गी जंदा जि'नें मिगी इस च हिम्मत दित्ती, ताकत दित्ती। और इ'नें लोकें दा सभनें शा बड्डा सैह्योग जेह्ड़ा इत्थै दे बशिंदे न, पखलाई वासी दे, जां जेह्ड़े इत्थै मलाजम जेह्ड़े नौकरियां करदे न, चाहे ओह् स्कूल दे मास्टर न, लैक्चरर न जां कोई, उ'नें सारें मिगी इन्नी बड़ी हिम्मत दित्ती कि इस कम्मै गी करना। और में दिन ब दिन इस कम्मै गितै अपना जिन्ना बी अपना टाइम था, ओह् इस रोड गी बनाने गितै डिपार्टमेंट च फिरदा रेहा। लेकिन में शुक्रिया करना पीडब्ल्यूडी दा कि अज्ज पखलाई गी इक बहुत बड्डी सौगात जेह्ड़ी ऐ इ'नें दित्ती ऐ, जेह्का अस केई ब'रें थमां अस सोचा दे कि साढ़े ब्लैक टॉप होऐ, कि'यां होग, कदूं होग, लेकिन अज्ज ओह् सुखना जेह्ड़ा पूरा लग्गेआ होना।